लक्ष्य आगाज से अंजाम तक। अरे लिट्टी बाटी के पार्टी में जुटल गांव समाज, अरे पिज्जा बर्गर के बाबू हमें लिट्टी महाराज न सुनल लिट्टी चोखा, जे खैलस ना पैलस धोखा। यूपी चाहे बिहार में गाड़ के झंडा आई गयो हो, जहाँ गयो संसार में गाड़ के झंडा आई गयो हो, जहाँ गयो संसार में गाड़ के झंडा आई गयो हो, जहाँ गयो संसार में। इहे खाए दादा पर दादा माटी के शान बढ़ोले हो। सुरीनाम मॉरिशस ले झंडा भोजपुरिया लहरोले हो। कुंवर सिंह चित्तू पाड़े अब्दुल हमीद या बहिनो बाड़े, हमनी के परिवार में गाड़ के झंडा आइए जाले जाले जहाँ संसार में। गाड़ के झंडा आइए जाले जहाँ गइल संसार में। एकरा में बा सतुआ चना के, लहसुन मिर्ची नमकिया बा, जीरा जवाइन मरीच मिलल बा, और स्वादे में पकिया बा। लिट्टी खाई देह बनाई स्वाद बड़ी मजेदार, वाह देसी घी के देसी खुशबू बाटे यही मिलिया। अरे लइका खाई सयान हो जाई, बुढ़वा खाई जवान हो जाई। 80 के रफ्तार में गाड़ के झंडा आ जाई हो, जाई जहाँ संसार में गाड़ के झंडा आ जाई हो, जाई जहाँ संसार में। इंटरनेशनल लिट्टी चोखा, जे खैलस ना पैलस धोखा। इंटरनेशनल लिट्टी चोखा, जे खैलस ना पैलस धोखा। यूपी चाहे बिहार में गाड़ के झंडा आई। वीडियो के नीचे दिए गए इस लाल रंग के सब्सक्राइब के बटन को दबाकर चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें और साथ ही लगे इस घंटी के बटन को भी जरूर दबाएं। तो अगली वीडियो में फिर मिलेंगे दोस्तों, तब तक के लिए धन्यवाद।